मौज़ सामाइन अव्हांजे लाइ अॼु हिकिड़ो बहितरीनु किताब जो तोहफ़ो आंदो अथई किताबु न बल्कि हिनखे असां चवंदासीं त हिकिड़ो राइटिंग जो बहितरीनु हिकिड़ो सिलसिलो आहे जेको असांखे ॿियनि ॿोलियुनि में त मिलंदो आहे माना سب खां पहिरीं पहिरियों दफ़ो मूं जॾहिं हिन खे ॾिठो त हीअ असांखे चाइनीज़ में मिलियो उन खां इंग्लिश में बि मूं हुनखे ॾिठो पर सिंधी में पहिरियों दफ़ो ऐं सिंधी ॿोलीअ जो बाख़्तियार इदारो यानी सिंधी लैंग्वेज अथॉरिटी जे तर्फ़ां ई बहितरीनु हिकिड़ो तोहफ़ो आहे स्पेशली उहे ॿार जिन सिंधी लिखण या पढ़ण में मसालो थिए थो ख़ासि तौर ते जेके असांजा प्राइवेट स्कूलनि जा ॿार आहिनि ज़बरदस्त क़िस्म जो माना अख़र शना सिंधी अख़र शनासी आहे हीअ बुक बुकलेट आहे या बुक चऊं उनखे बहितरीनु माना तोहफ़ो आहे ॿारनि जे लाइ हीअ सिंधी लैंग्वेज अथॉरिटी जे तर्फ़ां छपायल आहे ऐं ही मूं नवाबशाह मां असांजे प्यारे दोस्त जो हिकिड़ो बुक स्टॉल लॻल आहे सिंध हारी कमेटी वारनि जे तरफ़ां नवाबशाह प्रेस क्लब जे साम्हूं हुतां वरितो आहे हीउ हिकिड़ो बहितरीनु शइ आहे जंहिंखे तव्हां ॾिसी सघो था त हिन में अलिफ़ बे जी शुरुआति बिल्कुलु अखरनि जी सभिनी जी थिए थी ऐं पेन मिलंद है इन पैन की मस खत्म थी चुकी है नं तेखार हाँ तो हा जी पेन है यह लिखी भी है हमें वरी आराम से वह पैन है वह ड्राई भी छींदी है यह पाई ऑटोमेटिकली इरेज भी एन में परेज़र भी लगल है जैसे मदद से अस अखर लिखी वे ड्रा सूंता हेठ इन मश्क दिनल है पूरी वे गई गा जैमें तुम लिखी भी सोता वे था तस्वीरू अखरन जो गुनल बेहतरीन जबरदस्म की माना बुकलेट है जैमें बार जफा लिख एंड ड्रा ही बार बार माना एक दफो जो खर्च है एडो महंगो भी ना है अवे डिस्काउंट प्राइस भी मिली सके तो पर जी रिटेल प्राइस हुआ, है वह ओनली थ्री हंड्रेड रुपीज़ है टे सौ रुपया फॉर एवर ज मना हि हमेशा वहाँ लिखो एंड ड्रा आ लिखो ड्राए बार अब बार बार प्रैक्टिस करे खत्म थारी श जी, ए क्वालिटी भी तमाम बेहतरीन सुठी टयल है बेहतरीन क्वालिटी में है आखिर में इन में स्लट भी दिनल है मन जैसे अस स्लेट के तौर पर भी इस्तेमाल करूँगा मन तिखंद ए ते इनते बी कैन से लिखी सोता लिखी वरी तुम इन मिटाई तो ये जो है वो मिटे तो आराम से तिखो ए मिटाओ इनते भी कोई भी अखर इनते ट्रेस करा बार का

ऐं हीअ फॉर एवर जे लाइ माना जेकॾहिं ॿार हिन खे हिफ़ाज़त सां कोचिंग वग़ैरह हिन जी सुठी आहे पर थोरी अञा जेकॾहिं हिन जी क्वालिटी बहितरु कजे हा जेका हिनजे बाईंडिंग जे हवाले सां हीअ अञा बहितरीनु ऐं ज़बरदस्त शइ थी वञे हा रिकमेंड कंदुसि सभिनी उन्हनि ॿारनि खे जेके सिंधी पढ़णु चाहींदा स्पेशली प्राइवेट स्कूल्स वारा सिलेबस जो पार्ट बनाए छॾीनि त बहितरीनु तरीक़ो थी वेंदो वॾी महिरबानी तव्हांजी